नमस्कार संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो, हमन भी स्वस्थ अउ मस्त हन। तो संगवारी हो, आज मैं करा हाँ आप मन ला, काबर कि आप मन हा एक दो तीन झन बहिनी मन बोले रहे हो कि दीदी होम टूर कराना करके, तो फिर कराए नहीं रहे हो कुछ कारण से, लेकिन अब कराहूँ संगवारी हो। तो मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। अउ चलो मैं आप मन ला होम टूर करात हूँ। तो चलो मैं आप मन ला पहली बाहर के लोकेशन ला दिखात हूँ कि हमर घर के बाहर ह कैसे दिखथे तेला, है ना दीदी? तो चलो संगवारी हो, मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, एंजॉय करू। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे हमर बाहर के लोकेशन। कुछ इस तरह से एती बर रोड हे भाई, एती सामने में एती बर रोड हे, अउ एती बर रोड हे, अउ दीदी खड़े हे भाई। तो फिर मस्त बढ़िया देखो, अब मैं सामने से अपन घर ला दिखात हूँ। तो संगवारी हो, एक गेट वाला हरे हमर घर, ए दे, ये हरे संगवारी हो हमर घर। अउ एती बर ए दे कुछ कुछ लकड़ी माढ़े, दो ठो सीताफल के पेड़ हे, मस्त बढ़िया। लइका मन बांटी खेलथे ओ जगह, काबर कि ओमन ला साफ कट रहे ओमन खेले बर। एमेर हमर लकड़ी मन माढ़े, काबर कि हमर पापा बढ़ई हे, तेकर नाम से। बढ़ई नो हे, हमर पापा हा बढ़ई की नो, हमर पापा हरे ठेकेदार, ठेकेदार हरे संगवारी हो। तो लकड़ी मन एती बर माढ़े हे, इही मेर रखथन हमन हा। तो चलो मस्त बढ़िया दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, चलो चलथन अंदर। तो अंदर जाए के बाद ए दे कुछ ऐसे हे दे, ए मेरा नल हेवय, ए हमर बोर हरे, ए मेरा रिहिस संगवारी हो बोरिंग न दीदी। हाँ, पहले रिहिस हे, यही है। तो संगवारी हो, बाहर ला देखे हो आप मन, अब हमर घर के अंदर ला देखो। तो ए दे बस, ए दे हमर नल ए जगह हे, ए जगह हमन ह बर्तन वर्तन मांजथन। ये हरे हमर बोर। तो संगवारी हो, ए जगह पहली रिहिस हमर मन के बोर है ना दीदी? हाँ, पहली दीदी बोर ही रिहिस हे। ए जगह रिहिस हे हमर मन के बोर। अब एती बर हवे ए दे छोटे से हर बाथरूम संगवारी हो, इसने हे नहाए वहाए वाला है ना दीदी? हाँ। अब ए हरे हमर घर के, आप मन तो वीडियो में देखे होहू, मतलब ए अनार के पेड़ हरे और कम से कम 20 से 25 साल हो गए होही संगवारी हो एला। अब देखना, मोर शादी हो गए, मोर दीदी मन के, मोर माँ मन हे, तेकर पैर खरा, मतलब बहुत दिन हो गए पेड़ ला। और जब से आए तब से फरथे किथे, ना? हाँ। अभी भी फरे, बहुत सारा फल लगे। अभी फल। यहाँ देखो, बहुत अकन फल अभी भी लगे हे संगवारी हो। अब ये हरे, ये दे हमर भगवान जी, जय भगवान। तो चलो चलथन अब। ये हरे हम, नहीं, एती बर अउ हे देख रूम। तो ये हरे हमर किचन, छोटे वाला, आप मन पूछथव ना। तो अभी तो हमन फिलहाल दे बर खाना बनाथन। हे भगवान। तो संगवारी हो, यहाँ हवे ये दे कुछ कुछ सामान। ये दे हमर मन की सिगड़ी, जेमा हमन हा का बोलथे, खाना बनाथन। ये दे भूसी भरे वाला हमर, का रे दीदी, हा? शीशी। शीशी। अउ ये दे भूसी संगवारी हो, ये भरथन हमन हा। अउ एती बर लकड़ी वकड़ी रखा हे। अउ ये दे बहुत सारा हमर घर सिगड़ी भी हे क्या। अउ ये दे हमन हा एक दिन आथे ना गर्मी के दिन, त हमन हा छेना वाला चूल्हा भी जलाथन। तो ये हरे स्टोर रूम असन, पापा के बहुत सारा एती बर सामान मन भी रखा हे, देख सकथो। काबर कि पापा बढ़ई हरे करके ना, बढ़ई बोलथंव, मोर पापा वहाँ बढ़ई रिहिस करके बार बार याद आथे संगवारी हो। पापा ह ठेकेदार हे ना, तेकर नाम से बहुत सारा सामान मन ओकर रखा हे। तो अब चलो चलथन। तो संगवारी हो, अब आप मन मिला, ये हरे हमर भैया के रूम, जो ब्लॉगर हरे। मैं, वो तो मोर जेठ जी हरे, मैं नाम नहीं ले सकव संगवारी हो। ले वो तिही बोल दे, तुहर ब्लॉग के नाम बता देना वो, लेना वो। डोमन सीजी वाला। हाँ, तो संगवारी हो, सुनेव ना आप मन, ये हरे ओकर रूम। तो आओ देखो, मस्त बढ़िया। ये दे, मैं लाइट ला चालू कर देथंव। मोला कहे ना कर मन के रूम के लाइट मोला मिले नहीं जल्दी में। तो आओ देखो कैसे हे रूम, हाँ, मस्त बढ़िया दिखा दे। हाँ, कुछ इस तरीका से हे संगवारी हो। ये दे देखो मस्त बढ़िया, ये दे, ये हरे पूरा ओकर बुआ के, मतलब हमर यहाँ हमन कुछ ये दे इस तरीका से हवे हमर जेठ जी मन के रूम। चल, तो संगवारी हो, अब जाथन ये दे, तो ये जगह हवे, ये दे हमर लेटरिन बाथरूम, फिर छोटे से ला का दिखाऊँ आप मन ला। तो ये दे, ये जगह हे एक ठो। अब आबो हमर हॉल मा। तो संगवारी हो, हॉल मा आते ही ये दे लाइट वाइट मन पूरा बंद हे, तो मैं चालू कर देता हूँ पंखा। ये तो हमन हा अभी फिलहाल सब झन एक साथ हन संगवारी हो। अउ वो वाले रूम ला तो आप मन देखे छो, छोटे हे तेला, त हमर पूरा अरे सब सामान मन हा यहीं रहिथे, बर्तन वर्तन मन हा सामने म भी रख दे हन ना दीदी। हाँ। तो यहाँ हे संगवारी हो, ये हरे हमर किचन, खाना वाना, पानी वानी हमन सबला यहीं रखथन। अब आगे बढ़थन, आगे बढ़े के बाद मैं ह कर देंव मैं लाइट ला। हाँ, मैं लाइट चालू हो गे संगवारी हो, एक ठो लाइट ला कर देथंव, आप मन ला बहुत अच्छा से दिखही ना। ये मोला समझ नहीं आत हे। कोन आवे हरे बउआ? लाइट निकल गे। लाइट ला निकाल दे संगवारी हो। तो ये हरे हमर हॉल, देख सकथव, यहाँ पापा रहिथे अउ माँ रहिथे बस, ना दीदी? तो कुछ इस तरीका से हवे। ए दे, हमर हॉल हा, ए दे, मम्मी के सामान रहिथे, मतलब हमर माँ जी के हा। ए दे, ए दे, मस्त बढ़िया। फिर ओकर बाद हमन ह पहुँच गेन यहाँ किचन में, हमर भगवान रूम में संगवारी हो। तो ये हरे हमर भगवान रूम। तो ये दे, कुछ इस तरीका से हवे हमर भगवान रूम। जय भगवान जी, अभी एला ढक दे रहे हन, तो फिर एला भी अउ ढक देथन, अंदर से कर रहे हो। तो ये हरे हमर भगवान वाला रूम। फिर एकर बाद आथन, आओ संगवारी हो, हमन आथन अभी हमर किचन में। तो ये हरे हमर छोटे से किचन। आप मन हमेशा पूछथा कि दीदी आप मन के किचन नहीं हे करके, हमर मन के तीन ठो हे, मतलब हमर दीदी मन, मंझली वाले मन अलग खाथे, अउ ये दीदी अउ हमन एक म हन संगवारी हो, त का बोलथे नहीं, हमर मन के किचन ये हवे, अउ वो जगह भी बनाथन ना दीदी। हाँ। हे बर तो हमर तीन ठो सिलेंडर हे, सिलेंडर हे। लेकिन फिर भी से हमन हा सिगड़ी में बनाथन, काबर कि पापा सिगड़ी वाला पसंद हे करके। तो संगवारी हो, ये हरे हमर गैस, कुछ कुछ चीज यहाँ बंद हे, एकदम इमरजेंसी में कोई मेहमान आ गे ना, तो फट ले बनाना हे, तो सब चीज बंद हे। तो देख सकथव कैसे हे हमर किचन, तेला बताहू, मस्त बढ़िया बने हे कि नहीं हे। ये दे हमर गैस चूल्हा, एती मोर दहेज के कुछ कुछ सामान मन ला माँ ढक के रखे हे। ये दे, ये दे कुछ इस तरीका से हे संगवारी हो। तो अब चलो चलथन हमन हा संगवारी हो, यहाँ के बाद किचन के बाद अब आथे एती बर हमर एक ठन अउ हे छोटे से, एती बर हमन हा खाना बनाथन ना दीदी। हाँ। बरसात के दिन में ये देखो हमन हा पानी टंकी में बो दे हन केरा पेड़। केरा पेड़ जो फरथे भी, लेकिन हमें आते टाइम में फरे रहिस, अभी नहीं फरे हे। तो ये दे, ये हरे हमर मन के चूल्हा, एती बर खाना बनथे। ये दे ढका हे पानी के नाम से, पूरा माँ ढक दे, चिल्ला नहीं, नहीं खोलो। तो चलो चलथन अब, कुछ इस तरीका से हे एती बर। चलो संगवारी हो, तो अब चलो चलथन हमन हा ऊपर की ओर। तो संगवारी हो, अंदर ला हमन पूरा घूम रहे। अब चलो चलथन ऊपर। ऊपर में कौन कौन रहिथन ते आप मन ला पता चलही। चला, ये मन ला दिखा, ये मन ला दिखा। तो संगवारी हो, एती बर हवे दे हमर छोटे से छत असन। हाँ दीदी, एती बर हे संगवारी हो छोटे से छत, जहाँ हमर मन के पेड़ पौधा मन लगे हे, जहाँ मैं कई ठो वीडियो बनात हूँ। देख, हमर मन के पेड़ पौधा मस्त बढ़िया देख रहे हो ना आप। चलो चलथन ओती। एती, एती भी घूम ले करो। फिर हवे एती बर हे, संगवारी हो, एती बर हे लेटरिन बाथरूम, हाथ धोए के शावर। फिर आओ हमर रूम में। तो संगवारी हो, ये हरे हमर रूम। ये दे कुछ इस तरीका से हमर रूम। अभी कुछ ज्यादा डेकोरेशन नहीं हुए हे और बहुत ज्यादा गर्मी भी लगा संगवारी हो, काबर कि हैवी साड़ी पहन रहे हो तेकर सेती। तो ये दे कुछ इस तरीका से मैं आप मन ला दिखा देता हूँ अच्छा से। तो देखो हमर घर खटिया हे दे, नीचे में भी आप मन देखे हो संगवारी हो, खटिया में सोथे। अउ दे ड्राइंग जो मैं बनाए हूँ ऐसने टाइम पास ड्राइंग। अउ दे कुछ इस तरीका से हवे हमर रूम ह। अंदर ला दिखा देता हूँ आप मन ला। तो अंदर में हे दे सोफा अउ ये दे गोदरेज। एती बर हे पूरा मोर दहेज के सामान वाला, जेला माँ ह ढक ढक के रख दे हे भाई। ये मेरे छोटे से दे कृष्ण भगवान जी की मूर्ति, जय भगवान जी। अउ ये मेरे मोर ड्रेसिंग हे दे। तो संगवारी हो, चलो चलथन अब दीदी मन के रूम में। ये हरे पति देव जी जो अभी घूमत हे एती तेती। तो आओ संगवारी हो, अब जाथन बगल वाले रूम में, हमर जेठी। तो संगवारी हो, ये हरे मोर मंझली जेठानी के रूम। तो आओ मस्त अभी देखो कैसे तेला बताहूँ। यहाँ एकदम सिंपल हे संगवारी हो, दू झन लइका बस हे शैतान हे दे, दूनों झन ह। अउ ये हरे रूम, अंदर में आप मन देखो, ये दे, हमर दीदी मन के किचन ये हरे। ये दे, ये मन बनाथे गैस में खाना संगवारी हो ना, ये मन बनाथे गैस में खाना। और ये दे, ऊपर में सब टंगा हेवय, काहे कुछ सामान मन हे। दीदी के गोदरेज, एकर मन के फ्रिज, और एती बर हे दे भगवान जी, ये दे, जय भगवान। तो फिर ये दे कूलर, ये जगह सब्बो चीज माढ़े संगवारी हो, दो ठो रूम, तेकर सेती थोड़ा ज्यादा सामान के मारे इसने दिखत रहिथे। अब सामान भी ज्यादा हेवय, तेकर नाम से थोड़ा ऐसे हेवय रूम मन ह, नो? हाँ। तो चलो चलथन बाहर में। अब ये दे छेना ऊपर में भी हे और बहुत सारा कोयला हे हमर घर, मतलब ये दे ड्रम में पूरा भराए हे ना, एक ड्रम, ये पूरा ड्रम, एक ड्रम भरा हे, नीचे में भी एक ड्रम भरा हे। हमर घर कोयला वाला सिगड़ी भी हे, हमन बरसात के दिन में कोयला वाला सिगड़ी में भी खाना बनाथन ना दीदी? हाँ। तो चलो चलथन अब ऊपर संगवारी हो। वहाँ आवत। बस के तो दिखाई। हाँ, तो ऐसे ऊपर जाते हुए हमन आ गेन अपन छत में। अब बहुत ज्यादा जरत हे। और ये हे हमर छत, तो कपड़ा मन देखो कैसे सुखाए तेला, पूरा गिर गिर गे हे ऊपर में टांगे रहे ते मन ह। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला ये छत से पूरा बाहर के लोकेशन दिखात हूँ कि कैसे दिखत हे। तो देखो, ये हरे करिया वाला हरदी पेड़, जेला हमर जेठ जी लगाए हे। अउ ये शोपीस वाला पत्ता, आमा के पेड़, अउ अंगूर के पेड़ संगवारी हो। अब्बड़ दिन हो गया अंगूर के पेड़ बाढ़बे नहीं करत, काबर कि गमला में हे करके। अउ एती बर कुछ कुछ पौधा लगे हे, सेमी वेमी हरे शायद कुछ। अउ ये देखो मस्त हमर छत से बाहर के लोकेशन, ये दे मस्त बढ़िया। ये दे एती बर हमर घर के पीछे वाला घर हे रे। तो कैसे हे तेला बताओ संगवारी हो। हवा बहुत ज्यादा हे, तेकर नाम से पूरा कपड़ा मन गिर गिर गे हे। दीदी आही अभी उठाए बर। तो ये दे कुछ इस तरीका से हे भाई बाहर के हमर लोकेशन ह, मतलब छत से। तो चलो चलथन अब नीचे, काबर कि मैं एकदम थक गे हूँ संगवारी हो, काबर कि मैं गर्मी के मारे एकदम परेशान हो गे हूँ, थक गे हूँ एकदम, अजीब से लगत हे गर्मी की वजह से। तो मैं नीचे जात हूँ, नीचे जाकर अब अपन रूम में मिलता हूँ। जब तक के लिए आप मन ह ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, मैं फाइनली अपन रूम में आ गेंव। अउ एकदम ये दे कूलर ला चालू कर ले हूँ। आप मन ला थोड़ा आवाज़ सुनाई दिही त एडजस्ट कर लू संगवारी हो, काबर कि मोला बहुत ज़्यादा, एकदम ज़्यादा गर्मी लगत हे। काबर कि अभी मौसम एकदम फिर से चेंज हो गए हे। 3-4 दिन ले पानी गिरिस हे, ओकर बाद अब 3-4 दिन हो गए जरूरत से ज़्यादा धूप, तो बहुत ज़्यादा गर्मी लगत हे एकदम से। तो चलो, अब मैं थोड़ा सा बैठ जाता हूँ, पंखा के हवा ले लेता हूँ, आप मन भी ले लो गर्मी में। हमर घर तेला कमेंट करके बताहू। हमर घर अभी उतना ज़्यादा डेकोरेशन नहीं होए संगवारी हो, सिंपल सादा ऐसे ही रखथन, काबर कि हमर यहाँ हमर ससुर जी ज़्यादा ताम झाम पसंद नहीं है तेकर नाम से। लेकिन अब धीरे धीरे करके, अब हमन आ गेन करके थोड़ा बहुत धीरे धीरे करके सजावट करथन संगवारी हो। तो फिर आप मन ला कैसे लगिस तेला बताना हमर घर ह। संगवारी हो, ये वाला वीडियो ला आज के धुरिया बस रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू, और हमर घर कैसे लगिस तेला भी जरूर बताहू। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और चैनल में नए आए हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। हम मिलथन हमन ह नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।